سب سے پہلے تو آپ یہ ویڈیو دیکھیں. یہ اس بچی نے مجھے کانٹیکٹ کیا کہ میرے ساتھ مجھے کہتے ہیں اپنی نیکڈ ویڈیو بھیجو. اس کے پاس ثبوت ہے, سارے پروفز اس کے پاس ہیں. کچھ بچیاں ہیں جو 18+ ہیں یا انڈر 18 ہوں گی. تو اس نے کہا کہ آپ کی مجھے کہتا ہے کہ اگر تم نہیں بھیجو گی میں تمہیں اتنا تو بیمار, اس کا بھائی بھی ساتھ میں ملوث ہے, ٹھیک ہے, میں تمہیں اس طرح سے بیمار کر دوں گا کہ تم بولو اپنی زبان سے. جی ٹھوکوں گا میں کہ 2 دن کے اندر تم ایسی ہو جاؤ گی, تم موت مانگو گی. میں نے کہا ٹھیک. رابطہ کیسے ہوگا اس سے, کیا لگتا ہے آپ کو؟ اس نے میرے بھائی سے نمبر لیا تھا. ایون یہ میرے گھر بھی آ چکا ہے, مجھ سے جھوٹا قرآن پہ ہاتھ بھی اٹھوا چکا ہے کہ جو بھائی کہے گا تو اس کی بات ماننی ہے. یہ بھائی اس کا کوئی مرید ہے؟ بھائی بہت زیادہ مرید ہے, اس کو حضرت جی کہہ رہے سے. اس نے 2 دفعہ پکچر مانگی ہے اور میں نے اسے اپنی بھیجی تھی نا. میں وہی آنا. اب ہاتھ نہیں اٹھانا آپ نے, آپ ویسی بات کریں, ہاتھ نہیں اٹھانا آپ. ہاں یہ لوگوں کی عزتیں خراب کر رہے ہیں, اس کو بچے دے رہا ہے لوگوں کو بلا کے. آپ نے کیسے ٹریپ کیا اسے؟ میں نے اسے کہا کہ جی میرے ہی 5 سال ہو گئے نکاح کو, میری رخصتی نہیں ہو رہی. اس نے کہا جی تیری ساس بڑی اس طرح دی ہے, شکل و معصوم ہے. میری ساس تو ہے ہی نہیں, میرے تو اچھے میرے بچے نے جڑی عمران بھائی دکھا رہے ہیں اس ٹائم. میں نے اس طرح اس کو ٹریپ کیا اور ابھی مجھے یہ کہہ رہا ہے کہ وہ اس طرح کے لوگ نے اس طرح کے لوگ نے الو خریدا گا. 17,125 روپے آج میں نے اس کو دینے تھے. جی مجھے کہا تھا جائز کیش. میں نے کہا میرے پاس نہ جائز کیش ہے نہ ہی میرے پاس کوئی بینک اکاؤنٹ ہے کہ میں تمہیں ڈائریکٹ سے سینڈ کر سکوں. میرے سے کیش لے لینا. اب نہ ہی تو ہم نے اس خاتون کو بولا ہے کہ پیر فقیری کے حوالے سے, پیر مرید کے حوالے سے ہمیں اس طرح کی کڑوی سچائی بتاؤ, جبکہ ہم تمام لوگ جانتے ہیں کہ اندر خانے پیر مرید فقیری کے اس تمام معاملات میں یہ کیا کام کرتے ہیں, غریب اور بھولی بھالی عوام کے ساتھ کیا کام ڈالتے ہیں, وہ ہم تمام جانتے ہیں. بات تو صحیح ہے. مگر اب جو یہ ویڈیو سامنے آئی ہے اس کے بارے میں آپ لوگوں کا کیا خیال ہے؟ یہ بھی تو پیر بنا ہوا ہے. اگر آپ اس کو جھوٹا کہتے ہو, آپ کہتے ہو کہ یہ ایک جھوٹا آدمی ہے, غدار ہے, دین کے ساتھ اس نے یہ کیا ہے, اہل سنت والجماعت یا بریلویوں کے ساتھ اس کا کیا تعلق, کوئی تعلق نہیں ہے, یہ فراڈی ہے, یہ ہے, وہ ہے. تو سرکار میرا پھر سوال آپ پر یہ بنتا ہے کہ آپ لوگوں کو دیکھ کے, آپ لوگوں کی قصے کہانیاں سن کے, آپ کے بڑوں کی قصے کہانیاں سن کے اس بندے کی یہ ہمت ہوئی ہے کہ اس گھٹیا آدمی نے پیر فقیری کو ایک نیا پہناوا پہنا دیا. یہ تو وہ چیز ہے کہ کیمرے میں ریکارڈ ہو کے ہمارے تک پہنچ گئی ہے تو ہمیں پتہ چلا ہے. اگر آپ آج سے 50-100 سال پیچھے چلے جانا, نہ جانے بھولی بھالی عوام کے ساتھ کیا کچھ ہو چکا ہوگا. جو خصوصاً خاتونیں آج سے 50 سال پہلے اگر یہ ویڈیو دیکھ رہے ہیں لوگ, پیروں کے پاس اولاد لینے کے لیے جاتی تھی, آج وہ قرآن مجید پہ وضو کر کے ہاتھ رکھ کے اپنی ایمان سے بتائے کیا ان کو کرامتوں سے بچے ہوئے ہیں؟ یہ کرامت کے چکر میں یہ جو پیروں نے لالی پاپ جو سوایا نا تمام یہ بھولی بھالی امت کو, یہ ان کے سمپٹمز اب سامنے آ رہے ہیں. اس لیے کہتا ہوں کہ نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کے ممبر سے توحید بیان کرو, نبی علیہ السلام کی شان بیان کرو, اہل بیت کی شان بیان کرو. کرامتیں نہ بتاؤ, جادوگری والی چیزیں نہ بتاؤ کہ پیر نے 12 سال پرانی برات زندہ کر دی, لڑکیاں پیدا ہو رہی تھی, پیر نے 2 لڑکے دے دیے کہ جیل عیش کرو, یہ تمہارے 2 لونڈے ہم نے پیدا کروا دیے. پیر کے پاس نہ تو کوئی فیکٹری ہوتی ہے, نہ ہی اللہ تعالیٰ نے قرآن کی کسی آیت کے اندر یا نبی علیہ السلام نے کسی ایک ضعیف حدیث کے اندر یہ کہا ہو کہ ہاں پیر جو میری امت ہے وہ اگر زیادہ نمازی پرہیزی ہے, الٹا لٹک کے کنویں میں عبادت کرتا رہا ہے, یا اگر وہ 500 دن بھوکھا رہا ہے, تو اللہ تعالیٰ اس کی یہ سن لیتے ہیں کہ لڑکی کو لڑکا, لڑکے کو لڑکی, نیچر کے خلاف چیزیں مطلب ہو سکتی ہے. یہ پتھر گھس کے لگانے سے اندھوں کی آنکھیں آ جاتی ہے, پھر اپنے کو چاندی کی آنکھ چھوٹی ہو یا بڑی اپنے حق جتنی واپس چڑھانی پڑتی ہے. آپ منت مانگو, بابا میری آنکھوں میں روشنی نہیں ہے, اگر آپ میرے کو روشنی دو, اللہ سے دعا کر کے میرے کو روشنی دلو گے. نعوذ باللہ من ذالک, نبی علیہ السلام کا دین نہیں ہے یہ. اگر آپ ہندوؤں کے بیچ گھس جاؤ اور ان کو تھوڑا سا اسٹڈی کرو تو آپ کو اندازہ ہو جائے گا یہ تمام کام ان کے ہاں ہوتے ہیں بڑے زور و شور سے. انفارچونیٹلی ان کے ساتھ رہتے ہوئے خربوزے کو دیکھ کے رنگ پکڑ چکا ہے, اور ہمارے اندر وہ سو کولڈ چیزیں آ چکی ہیں, وہ ہندوستانیوں کی سو کولڈ, وہی اولڈ چیزیں. بابا نے یہ کر دیا, بابا نے یہ دے دیا, بابا کا پرساد کھا لو, بابا نے اولاد دے دی, بندے زندہ کر دیے, فلاں کر دیا, ڈھمکاں کر دیا. ایک استاد کا نظر آ رہا ہے ماشاءاللہ. لبیک یا غوث اعظم, لبیک یا غوث اعظم, لبیک یا غوث اعظم, لبیک. وہ مینار غوث پاک کی مبارک درگاہ کا ہے ماشاءاللہ. وہ جو مینار نظر آ رہا ہے آگے آپ کو, پلر نظر آ رہا ہے ماشاءاللہ, سبحان اللہ. وہ غوث پاک کا روضہ, وہ سامنے دیکھیے بائیں طرف سفید رنگ کا, اور اس کے بغل میں جواب دیجیے ماشاءاللہ. لبیک یا غوث اعظم, لبیک. ہاتھوں اڑا کے جواب دیجیے ماشاءاللہ. یا شیخ عبد القادر, یا شیخ عبد القادر. فرق صرف اتنا ہے کہ وہ کلمہ گو مسلمان نہیں ہے, یہ تمام کلمہ گو مسلمان ہے. وہ نماز نہیں پڑھتے, یہ نماز پڑھتے ہیں. یہ مسلمان خود کو کہلواتے ہیں, وہ خود کو کافر کہلواتے ہیں. فرق صرف اتنا ہے. اگر آپ غور سے دیکھو تو نبی علیہ السلام کا دین ان تمام چیزوں سے ہٹ گیا ہے, کیونکہ آپ علیہ السلام نے تو بتوں کو توڑنے کا بولا, بتوں کے آگے جھکنے سے بولنے کا بولا. ادھر بتوں کے سامنے جھکتے ہیں, ادھر جو اندر فوت ہو چکے ہیں ان کی جو عمارتیں بنی ہوئی ہیں, جس سے نبی علیہ السلام نے منع فرمایا کہ قبروں کو عمارت گاہ مت بنانا, عبادت گاہ مت بنانا, اونچی قبریں مت بنوانا, قبروں پہ مجاور بن کے مت بیٹھنا. تو یہ ان کو چومتے پوچھتے اور مانگتے ہیں.
तो फर्क क्या है? क्या नबी अलैहिस्सलाम के पास भी कोई झोली पिलाने आता था कि हमें औलाद दे दो? किसी ज़ईफ़ हदीस के अंदर नबी अलैहिस्सलाम ने इस तरह के दीन को रिप्रेजेंट नहीं किया ना, तो फिर आप लोग इस तरह के दीन को रिप्रेजेंट करके या दीन में इस तरह की बिदआत पैदा करके इस्लाम और भोली भाली उम्मत को गुमराह मत करो। जो कि सूफी अब्दुल्ला नक्शबंदी का पोता है और ये आस्ताना आलिया गंगोह शरीफ का सजादा नशीन है, लेकिन बर्मिंघम में इनकी रिहाइश है और इनके 132 मिलियन पाउंड के असासे हैं, जो कि पाकिस्तानी रुपयों में तकरीबन 290 अरब रुपए बनते हैं। दूसरे नंबर पर पीर सुल्तान नियाजुल हसन बाहू है, जो कि आस्ताना आलिया सुल्तान बाहू के सजादा नशीन है। ये बरतानिया के शहर बर्मिंघम में रिहाइश पजीर है और इनकी दौलत का अंदाजा 80 मिलियन पाउंड है, जो कि पाकिस्तानी 176 अरब रुपए बनते हैं। तीसरे नंबर पर पीर सुल्तान फैजुल हसन बाहू है, जो कि आस्ताना आलिया सुल्तान बाहू के सजादा नशीन है। इनकी भी रिहाइश बर्मिंघम में है और इनकी दौलत तकरीबन 83 मिलियन पाउंड है, जो कि पाकिस्तानी 183 अरब रुपए बनते हैं। चौथे नंबर पर पीर नूरुल आरफैन सिद्दीकी है और ये सजादा नशीन आस्ताना आलिया नेरिया शरीफ के हैं। ये भी बर्मिंघम में रहते हैं और 70 मिलियन पाउंड के असासे रखते हैं, जो कि पाकिस्तानी रुपयों में 170 अरब रुपए बनते हैं। पांचवें नंबर पर जो पीर साहब बराजमान है वो पीर ज़ादा इमदाद हुसैन है, जो कि बरतानिया के एक शहर नोटिंगम में कायम करदा एक जामिया जिसका नाम जामिया अल करम है उसके मोहतमिम है। इनकी दौलत का तखमीना 76 मिलियन पाउंड है, जो कि 168 अरब रुपए बनते हैं। छठे नंबर पर पीर मारूफ हुसैन शाह नुशाही है, जो कि बरतानिया के शहर ब्रेडफोर्ड में आस्ताना आलिया नुशाहिया के सजादा नशीन है। 68 मिलियन पाउंड इनकी जायदाद है, जो कि पाकिस्तानी रुपयों में 150 अरब रुपए बनते हैं। इनके बारे में कुछ मुख्तसर सी तफसीलात ये हैं कि पीर मारूफ हुसैन साहिब बरतानिया में आने वाले सबसे पहले पीर हैं। ये अप्रैल 1961 में बरतानिया तशरीफ लाए और इन्होंने ऊन की मिल में मजदूरी शुरू की, लेकिन चंद माह बाद ब्रेडफोर्ड में तबलीगुल इस्लाम के नाम से एक मकान में मस्जिद बनाई, लेकिन मुरीदों की तादाद कम होने की वजह से अगले 18 साल तक ये बरतानिया के मिलों में मजदूरी ही करते रहे। लेकिन इस वक्त ब्रेडफोर्ड और इसके गिरदोनवा में 30 से ज्यादा मकानात में तबलीगुल इस्लाम के नाम से मसाजिद बना चुके हैं और इन तमाम प्रॉपर्टीज के बिला शिरकत गैर मालिक हैं। लेकिन ये मसाजिद जिन मकानात में है, इन मकानात की मालियत 68 मिलियन पाउंड की इनकी जो जाती जायदाद है उसमें शामिल नहीं है। और ये पीर साहब इस लिहाज से भी बदकिस्मत है कि पाकिस्तान में किसी बड़ी गद्दी के सजादा नशीन ना होने की वजह से बरतानिया में इनके मुरीदीन की तादाद अभी तक 20,000 से कम है। सातवें नंबर पर पीर सैयद अब्दुल कादिर जिलानी, जो कि रावलपिंडी टैच भाटा में साबिक खतीब थे और लंदन में कायम दारुल उलूम कादरिया जिलानिया के मुहतमिम है। इनकी बरतानिया में 62 मिलियन पाउंड की जायदाद है, जो कि पाकिस्तानी रुपयों में 139 अरब रुपए बनते हैं। आठवें नंबर पर पीर मुनव्वर हुसैन जमाती हैं, ये भी बर्मिंघम में रहते हैं और आस्ताना आलिया अमीर मिल्लत पीर जमात अली शाह के सजादा नशीन है। इनकी 60 मिलियन पाउंड की जायदाद है, जो कि पाकिस्तानी 134 अरब रुपए बनते हैं। नौवें नंबर पर पीर हबीबुर रहमान महबूब है और ये ब्रेडफोर्ड में आस्ताना आलिया ढांगरी शरीफ के सजादा नशीन है। इनकी 32 मिलियन पाउंड की जायदाद है, जो कि पाकिस्तानी रुपयों में 71 अरब रुपए है। 10वें नंबर पर पीर इरफान मशदी साहब का नाम आता है, ये भी ब्रेडफोर्ड में रहते हैं और आस्ताना आलिया बकी शरीफ के सजादा नशीन है। पीर इरफान शाह इन पीरों में सबसे गरीब तरीन पीर है, क्योंकि इनकी दौलत 2 मिलियन पाउंड यानी पाकिस्तानी सिर्फ 44 करोड़ रुपए है। तो नाज़रीन इकराम, इन तमाम 10 पीर साहिबान का ताल्लुक पाकिस्तान और आजाद कश्मीर से है। ये ब्रिटिश नेशनलिटी होल्डर होने के साथ साथ बरतानिया में मुकीम है। इन वीडियोस को दिखाने का मकसद और मतलब सिर्फ इतना था कि आपको पता चल सके कि अंदर खाने ये काम क्या होते हैं। क्योंकि यहाँ पर अगर आप चंदा मांग रहे हैं, आपने अपने लाखों करोड़ों मुरीद बनवाए हुए हैं, ये पाकिस्तान की ये जो अवाम है वो कमाती है रुपीस के अंदर 1000, 1500, 2000 दिहाड़ी, और अगर कोई तनख्वाह वाला बंदा 40-50 हजार, हद लाख रुपए। अब वो अपने घर को चलाए या पीरों के नाज नखरे उठाए, एक बेगम के नखरे उठाओ, घर वालों के नखरे उठाओ, या पीर के नखरे भी उठाओ। पीर साहब करवट लेके सोए पड़े, तुमसे सलाम दुआ नहीं करेंगे, 50,000 लगवाओ, या पीर साहब को बकरा कटवा के खिलाओ या उनकी ख्वाहिश पूरी कर दो, पीर साहब मान जाएंगे। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो ये खर्चे, ये अखराजात, ये मामला जो है वो पाकिस्तानी पी के आर से पूरे नहीं होते। तब ये लोग रुजू करते हैं कि फॉरेन कंट्रीज से डोनेशंस मिले या फॉरेन कंट्री में हम चले जाएं, वहां पर जो हमारे मुरीद कमा रहे हैं या हमारे जो वहां पे मुरीद बनेंगे, तो वो तो खरबों में है, अरबों की बात नहीं कर रहा, खरबों में पाकिस्तानी खरब बनते हैं, इतने पैसे हैं उनके पास। अब वहां से जब डोनेशंस मिलेंगे तो फिर यही हालात होंगे। पीर फकीरी के जो सिम्टम्स है ना वो यही है। चलो मैं मान लेता हूं हुस्न ज़न रख के कि जितने अल्लाह के ये जो ओल्ड लोग गुजरे हैं, नेक वली थे, उनकी कोई प्रॉपर्टी, कोई जायदाद नहीं थी, लेकिन जो उनके आने वाली गंदी नस्लें हैं ना, उन्होंने चंदे ले लेके, डोनेशंस ले लेके आज अपने टीआरपी को इतना स्ट्रॉन्ग कर रखा है कि आम बंदा तो छोड़ दो, हमारा प्राइम मिनिस्टर भी उनकी उस दौलत को नहीं पहुंच सकता। ऐसे प्राइम मिनिस्टर और बाकी पॉलिटिशियन जो है वो बदनाम है। हकीकत में बता रहा हूँ, वो चलो इतनी मेहनत करने के बाद बदनाम है, रोड्स बनवाए, बसें चलाएं, अस्पताल बनवाए, पता नहीं क्या कुछ किया, लेकिन इन्होंने क्या किया है, उम्मत को सिर्फ बगलौर बनाए हैं, झूठ फैले हैं, गरीब आवाम से सिर्फ पैसे बांटे हैं। ठीक है, बच्चे दे रहे हैं, फलां दे रहे हैं, हम अल्लाह के साथ ताल्लुकात है हमारे, अल्लाह माफ करे, फरिश्तों के साथ हम रोज क्रिकेट खेलते हैं, चाय पीते हैं, तो आओ कभी तुम्हें भी हरे बाग दिखाएं। तो ये फायदे हैं। मैंने आपको पहले ही बोला है, अगर आप गरीब हो, आपके घर में चूल्हा नहीं जलता, तो उसका आज के दौर में सबसे बेहतरीन काम है फॉरेन कंट्री निकल जाओ, किसी तरह से चोरी चकारी करके, नौजुबिल्लाह, या यहीं पे
खुद को पीर या वली डिक्लेयर करवा दो, किसी एक नस्ल के कोई रिश्तेदार बन जाओ, बैठे रहो लाखों करोड़ों मैं कहता कमाते रहो, सिर्फ और सिर्फ झूठ और कहानियां सुनाते रहो। तुम्हारी जेब और तुम्हारे घर कभी भी जो है वो किसी भी चीज से कम नहीं होंगे। और अगर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दीन पे चलना चाहते हो तो मेरी जान नहीं चल पाओगे। वो पुल सिरात जो एक ऊपर आएगी ना, उससे पहले एक पुल सिरात इस दुनिया के अंदर है। बिद्दत और शिर्क से निकलने के लिए जिस रास्ते से गुजरना पड़ेगा ना, वो पुल सिरात है आज इस दुनिया के अंदर है। हर तरफ मौत, कत्ल, गारत, घर से उठवा लेंगे, बच्चे उठा लेंगे, मार देंगे, फलां कर देंगे। अगर तुम लोगों का राज फहाश करके पब्लिकली लेकर आ रहे हो, किसी वीडियो के फॉर्म में स्ट्राइकें मार देंगे, मतलब अल गर्ज हर तरीके से तुम्हें बर्बाद कर देंगे ताकि तुम डर के पीछे हट जाओ। क्योंकि इनके पास इन तमाम सवालों के जवाब तो नहीं है। इनके पास इतने एसिड्स कहां से आए हैं, शक्लें देख लो इनकी। यह नूरानी बच्चे, गैरतमंद बच्चे। सुन्नी का मतलब है बरेलवी का मतलब है गैरतमंद बच्चा। ये गैरतमंद बच्चे होते हैं। साइकिलों से निकले थे घर से और आज पराडो घर पे भी खड़ी हैं, लैंड क्रूजरों पे घूम फिर रहे हैं। इतने इतने सिक्योरिटी गार्ड्स हैं, करोड़ों अरबों बैंक में पड़े हैं। ये हैं गैरतमंद बच्चे। टके का कारोबार नहीं किया, कोई काम करना नहीं आता, गैरतमंद बच्चे। ये है जनाब बरेलवियों के गैरतमंद बच्चे। तो इन तमाम सवालों से, तमाम चीजों से क्या सोचने और सुनने और समझने को मिलता है। मसला सारा रोटी का, मसला सारा पेट का, मसला सारा वेल फर्निश घर का, गाड़ी बंगला और बैंक बैलेंस का। तो खैर ये तमाम वीडियोस जहां तक थी, उम्मीद करता हूं कि आपको तमाम एक्सप्लेनेशन पसंद आ चुकी होंगी। अपना रखिएगा बहुत सारा ख्याल दीजिएगा। आदि टेक को इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए अल्लाह हाफिज।